आसरा कोनो कस के खानाइल होई आसरा कोनो कस के खानाइल होई अलोर में फेर जिंदगी सनाइल होई तब भोरे भवरा मिलल मद से मातल रहल कली कोनो राते लुटाइल होई बड़ा सुंदर सुंदर हम कहतनी जी हमने क्या कहा लोग के तो कहना बाकी बहुत खराब बाहर सुलती तरह दांते काटती हाथे बाकी अब हम शिकायत करब न तो लोग कही के ई बनता बनता जो हाँ देखी पब्लिक कोनो पार्टी के भी शिकायत करी नु राजनीतिक पार्टी के भी तो ओकरा लगी कि हमारा काम से लोग खुश नहीं थे सपना उहे अगेंस्ट वाला पार्टी उहे बतिया कह देनु तो ओकरा लगी कि ई हमरा से जरता ऐसे ही कहता तेजा तो लोगे के बुझा गइल बा कि तू प्रदुमन जी साफ फाजुल गौले बा फोकस समय ले ले बड़ा 1 घंटा 15 मिनट साफ लोटा छापा 6 गो लायदारी गौले बड़ा आ 6 के 6 बुझाता कि भाठा में से निकाल के लिए ओहे में दो गो लेडीज लौंडा ला ले ना कुछ गाना में कंपोजिशन जौन गौला ह बढ़ जाता तनी आवा गौले हम कि नान्हे उमरिया हम के ले आइला गवाना हो अरे तो जुबाना पिया छुए न दे ई गाना के कर यूट्यूब पर भी निकाल के दिखा दी भोजपुरी के सुख प्रसिद्ध डांसर है काजल राज साल भर से 1.5-2 साल से ऊपर हो गए हो स्टेज शो में हम गौले रहनी गीत के बोल रहे हमारा अरे कि जबले दर्द बा हरदिया छापा बोला अरे कि जबले दर्द बा सुतिया पाला के यारिया कमरिया पिया छुए ना दे एक और जवाब तू कवि से लिखवा तारा एगो दूगो गाना गौला ह कहता कि बहुत छोट लइका ई गाना लिखले बा एकदम छोट ह हां जी साफ छोट ह हां हे बबुआवा जैसन हे बबुआवा जैसन बुझाता कि ओकर काल्हे छठिहार होखे उतना छोट लइका गाना लिखले बा तो सोच कि उ छोट होके इतना बढ़िया बढ़िया लिखता आ तू भेड़ा होके दूसरा के नकल कइले चल भेड़ा लाज तबा न रोशन राज अपन लिखल गावे लेकिन हम कवियों के गीत हम ना गाए ना अपन कंपोजिशन अपन राइटरी दूसरा के हम गइबे ना करे हां जी एगो भाई के गीत के फरमाइश वाह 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 मर्द मेहरारू के बीच के वार्तालाप मरद मेहरारू के बीच के मेहरारूआ कहती क्या कहती है अरे कि भइल खाली